तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है आप सब्बो झन के का टीवी न्यूज चैनल में। तो संगवारी हो, माहौल चलत है चुनाव के, और आज बात करबो चुनाव माहौल के। तो संगवारी हो, हमर संवाददाता बुधारिन के डौका हा जी, जी, जी। गांव में, छत्तीसगढ़ के एक ठो छोटे से गांव में, जिहाँ चुनावी माहौल आगी उगलत हे। हाँ, तो बुधारिन के डौका, का स्थिति है वहाँ के? हाँ, त इहाँ फागुन माह के शुक्ल पक्ष के 5 तारीख चलत हवय। अबे साले, स्थिति तिथि नहीं, स्थिति है भगवान। हाँ, त मैं कइसे जानहूँ यार, मैं तो बाहर के हूँ यार। अबे साले औलाद, मैं भी जानत ते बाहर के हरस, लेकिन पूछ, तोर काम हरे पूछना, ओकर में तोर पैसा देथों साले, इतना मार पड़ी ना तो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, जल्दी पूछ के बता। हाँ, त संगवारी हो, इहाँ सरपंच चुनाव के चुनावी माहौल चलत हवय। आवय दे बबा, बइठे ओखर लंग पूछथन। हाँ, त बबा, मैं पाँव परत हूँ, मैं काठी न्यूज चैनल से, त इहाँ कै झन खड़े हे? का कहे बेटा? अरे बबा, इहाँ कै झन खड़े तेला पूछत हव गा। यहाँ एके झन तो खड़े हे बेटा, ये दे, कोई तो नहीं दिखत हे रे। अरे यार, अरे बबा, इहाँ सरपंच चुनाव कै झन खड़े तेला बता यार। गाँव में बेटा, ये दे मैं खड़े हूँ, हाँ, और ओती वो बगल में, और वहाँ ऊपर पारा के एक झन हे, टूरा दिखत रहिस हे, ओ दे। त संगवारी हो, इहाँ तीन झन सरपंच चुनाव म खड़े हे। और बाकी मन ह सुते होही, तो बैठे होही, हमला का करे भाई बाकी मन से। अरे कका, सरपंच चुनाव बर कै झन खड़े, त काला वोट देबे? अच्छा, वोट कहा था, वोट। देख बेटा, धरती एती ले ओती हो जाही, आसमान ले पानी निकल जाही, चाहे बिहान ले आगी उगले, लेकिन मैं वोट सिर्फ और सिर्फ हाँ, हाँ, बता, काला वोट देबे? मैं वोट सिर्फ और सिर्फ तोला दूँ। यार। अरे, इसने का देखा बेटा, मैं बोल देव ना, मैं तोला दूँ, मतलब तोला दूँ, चाहे कुछ भी हो जाए। त संगवारी हो, अतने न्यूज हे, मिलथन आन न्यूज मा। ए, निपोरवा मोला काबर मार के रेंग दिस का, तो मैं तो उचला वोट दे रहा था। अब नहीं दो, कोई नहीं दो, जा। सबो कोई ला जय जोहार, जय जोहार, जय जोहार। प्रणाम। तो देखो गांव के प्रजा हो, ये साल में सरपंच चुनाव में खड़े हों और आप सब झन के सेवा बर, आप सब झन के आशीर्वाद पाए बर मैं यहाँ चुनाव में खड़े हों। एकर बर योग्य प्रत्याशी चाहिए और वो योग्य प्रत्याशी मैं हरों। सरल, सुशील, मृदुभाषी, मिलनसार, जुझारू, झगड़ालू, हरामी प्रत्याशी, मतलब अच्छा प्रत्याशी हरों। तो अपन कीमती वोट ला मोला दुहू अउ जितहू। भैया, कुछ मोरो पिए खाए बर। ए, चल, आज के सभा कैंसिल। अरे चुपचाप रह, देख तो लगा बने दूंगा। जैसे ठीक है, वोट मुही ला देना है, समझ गए ना? सबको ला बता दे। हाँ भैया, मैं तोही च वोट दे, भैया, तो चिंता मत कर, मैं तोही च दूँ वोट। हाँ, ठीक है। भैया, कुछ पिए खाए बर? कुछ पिए खाए बर? अरे बाप धरे दे। भैया, कुछ पिए खाए बर? अरे ये दे धर। लेकिन ते देख, चुनाव बर सबले ज्यादा तोर बर खर्चा करत हूँ मैं, हमर चुनाव प्रचार में कोई कमी नहीं होना चाहिए। ते देख ना, जितना मार पड़ी तुम्हारी। हाँ भैया, मैं तोही च वोट दे, भैया, तो चिंता मत कर, मैं तोही च दूँ वोट। हाँ, चल ठीक है, मैं चुनाव प्रचार करे जात हूँ, ले चल ठीक है। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अरे पाँव परत हूँ काका, पाँव परत हूँ। कांदा खा बेटा, कांदा खा। देख काका, ये साल सरपंच चुनाव में खड़े हूँ आप मन के सेवा करे बर। तो काका, आप मन के कीमती वोट ला दे के आप मन मोला अपन सेवा करे के एक बार मौका दो। वाह रे सरपंच हो, भारी चुनाव प्रचार रे। अउ ये तो मोर चुनाव चिन्ह हरे, एक नंबर में हाबे लकड़ी छाप। एकदम याद रखू, लकड़ी छाप हरे मोर चुनाव चिन्ह, एक नंबर में मुहर लगा के मोला जिताहू भाई, देख ले रहू। ओ सब तो ठीक है बेटा। देख बेटा, हमन तोला वोट नहीं देबो त कोन ला देबो रे? ते पढ़े लिखे गंवार हस, बिल्कुल, बिल्कुल। विकसित हस, हरामी हस, तोला देबो वोट हमन, तोला जिताबो मतलब जिताबो हमन, साफ साफ मोर कहे के मतलब। अरे जीतेगा भाई जीतेगा, ये भैया जीतेगा, तेल टीपा जिंदाबाद। अरे काका, तो कैसे कहा? हे भगवान, तेल टीपा जिंदाबाद। अरे काका, तेल टीपा मोर चुनाव चिन्ह हे, वो बगल वाला में खड़े, मोर अपोजिट में खड़े, ती करा ते मोर प्रचार ला ते उकर में कैसे कर देबे काका? भगवान, पैसा वैसा सब दे दूं। अरे हाँ, मोर प्रचार करके कैसे करत हस गा? लकड़ी छाप हरे मोर चुनाव चिन्ह, एकदम याद रखबे, एक नंबर में हावे, मुहर लगाना है तोला, वो ओकर प्रचार कर। हाँ, ले, ले, चल ठीक है बेटा, लेकिन मैं थोड़ा बहुत खर्चा पानी, हाँ, हाँ, सब खर्चा पानी मैं तोला दे दूँ, ठीक है, लेकिन ते मोर प्रचार कर भाई, ले ठीक है, अभी जात हूँ, देख ले रहो। हाँ, चल ठीक है, ठीक है, बिल्कुल प्रचार प्रसार अभी चालू कर देते मैं। तेल टीपा जिंदाबाद, जिंदाबाद, तेल टीपा। और मार साले, मार अब। ए साले सरपंच मारत हे रे, नहीं देने ला वोट साले ला। अरे, जे पाए ते मोला मैं इसला मार दे, तोरा ही दिखता है, हट। अरे यार, आदमी गए भाई। अरे बिडू भैया, नमस्ते, नमस्ते। जय जोहार, जय जोहार। जय जोहार, जय। देख बिडू भैया, मैं इधर चुनाव में खड़े हूँ, जानत हो आप मन ह। पहला नंबर में हे मोर लकड़ी छाप करके, तो देख ले रहू। हाँ, वो सब तो ठीक है रे बाप, लेकिन अरे लेकिन वेकिन कुछ नहीं, लेकिन वेकिन कुछ नहीं। ये दे धर। अरे नहीं, नहीं, ये सब नहीं चलेगा रे बाप। अरे अपन क्या बता रहे हैं, लेकिन सुनो। लेकिन, अरे, ये लो पाँच और। अरे नहीं लगता रे बाप, इतना नहीं देने का। रख ले। लेकिन मोला तो मन देख रहा है। अरे रिश्वत देथे सरपंच, अरे। नहीं, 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 नहीं। अरे दे रहा तो दे दे, ठीक है। ले जात हूँ ज्यादा। लेकिन अपन ये कह रहा था कि अपन के तो वोटिंग लिस्ट में नामेच नहीं रे बाप, अपन मुंबई से इधर आया था। हाँ, तो दे पैसा दे, मोला दे वापस दे। हाँ? भाग गेली, तोरा तो नहीं ठीक से की बात। निपोर नहीं जीता सरपंच। भैया कुछ खर्चा पानी बर। अरे घुंघरू तो फेर आ गे। अरे बेटा, मैं काली दूँ, आज मोर पूरा दिमाग खराब है, ठीक है? चल ठीक है भाई, नहीं जाता मैं, आन ला वोट दिहूँ भाई। अरे बाप, मैं दे, ये दादा, ये दादा, ये दादा। ये आदमी गऊ ना, अतना दिन खर्चा कर दे, एक महीना हो गया जब ले चुनाव में खड़ा, तब ले आके पियत हे मोर का। आज नहीं दूँ ना, 50,000 ले ज्यादा खर्चा हो गया, पूरा वोट खराब कर दी। ये दे दादा मोर धर, ये दे, ये दे धर। लेकिन देख, काली चुनाव हरे बेटा, कल चुनाव में जाना है, तोला वोट देना है, पी खा के एती तेती मत हो जाए भैया। जय जोहार, जय जोहार, ले जा बाबू। अरे यार। जय जोहार गा सियान, मैं काठी न्यूज से। ता ए गांव म कै झन सरपंच बर खड़े हे? ए गांव ना बेटा, ए मंझिला पारा म चार झन खड़ा हो गे रहिसे। हाँ। इहाँ डिलवा पारा म तेन तीन झन खड़ा हो गे रहिसे। हाँ। हमार गांव म तेन दू झन, या हमार मोहल्ला म दू झन खड़ा हो गे रहिसे, अउ सत्ती मोहल्ला म एक झन खड़ा हो गे रहिसे। हाँ। त संगवारी हो, आप मन देख सकथा, ए गांव म कुल मिला के 8-10 झन आसो खड़े हे सरपंच बर। आसो नहीं बेटा, ए पपौर के खड़ा हे बेटा, आसो कोन कोन खड़ा हे मैं खुद नहीं जानव। धर बे डोकरा साले, मोर टाइम बर्बाद कर देबे। साले डोकरा, का पता मैं। अब्बा! काम करत ला छोड़ दे। हट। चल दादा, आज के वोट तो बने असन सकलागे सन लागत हे, सब कोई हव हव तो कहाथे, लेकिन समझ नहीं आत का दिही का नहीं देत। अरे वो सब तो ठीक है भैया, लेकिन हमर विरोधी में कौन खड़े हे? अरे वो दे देखत हस ना, वो दे, वो दे, छोटे बड़े बाबू वही हे तरे। देखो संगवारी हो, ए साल मैं सरपंच चुनाव में खड़े हों, अपन कीमती वोट दे के मोला पंच बनाहू और मैं जीत के आंगनबाड़ी कार्यकर्ता बनना चाहत हूँ। जय जोहार, सबो कोई ला प्रणाम करत हूँ और कलेक्टर पद के उम्मीदवार हरों मैं, हाँ। जय जोहार, जय जोहार। देख ना का का अंते तंते बोलत हे, चुनाव में खड़े मोर से टक्कर ली निपोरवा। अपन कीमती वोट ला कोई ला मत दो, एती बिल्कुल जाने मत दो। चल ना देखथन बेटा कल कैसे करथे, कल तो रिजल्ट आने वाला, सब तो कल वोट देने वाला है। चल ठीक है, ठीक है। भैया कुछ खर्चा पानी बर। ए दे धर घुंघरू बेटा आज भर अउ, और कल चुनाव हरे ते जानत हस घुंघरू बेटा, कल एती तेती नहीं होना चाहिए, आदमी मन ह फुल चुनाव प्रचार कर। अरे भैया मैं तोहे का वोट है भैया, मैं तोहे प्रचार में लगे हूँ, मैं अभी तक हो गए। कल के वोट ह अच्छा रिजल्ट आना चाहिए, ठीक है? जय जोहार। हाँ भैया ले मैं जात हूँ मैं। ओ, जा, जा, जा। ले वा। का यार, महुआ है, महुआ। अब तो चखना यार। अरे मिलत हे तेने बहुत बड़े बात, पी लो। तू निपोर नहीं जीता सरपंच। हे भगवान, आज जीत जाओ मैं, हाँ, इतना खर्चा करे हों मैं, हाँ। कौन वसूली? भैया, हमर चुनाव के रिजल्ट आ गे गा। अरे आ गे। हाँ, जल्दी खुशखबरी बता। हे भगवान। अरे भैया, हमन एक वोट ले हार गेन गा। वंदाई दिमाग खराब हो गे गा। एक वोट से हार गए मैं, इतना खर्चा करे के बाद भी मुझे भगवान, का कर, मोर छाती फाट गए। हे भगवान, इतना खर्चा करे के बावजूद कौन एक आदमी मोला ठग दिस भाई, एक आदमी अगर दे दे रहते, ते आज मैं जीत जा रहते हों। हे भगवान। भैया, कुछ खर्चा पानी बर। साले ते वोट दे जा रहे कि नहीं जा रहे रे? अरे तोही चले हो वोट का बेटा बताते। साले तोरे सेती तोर ऊपर अतना खर्चा करे, 50-60 हजार ले ज्यादा खर्चा करे, तोरे कारण मैं हार गयो रे। का मतलब भाई तोला तो क्या है?